सबतै पहले सारे भाइयां नै राम राम। मैं सचिन चुलानिया, डिस्ट्रिक्ट रोहतक तै। तो आज शायरी लेके पेश होया है, उम्मीद है सारे भाई सपोर्ट करोगे। के उस चेहरे नै तो मैं एक बार देख्या भी कोन्या, जिस चेहरे तै मेरी नजर आज हिलणा नी चाहती। अर जुण सी कली मन्नै अपणे प्यार तै सींची, वा बण के फूल आज खिलणा नी चाहती। माड़े टाइम नै किसे हालात खड़े कर दिए बाबा, के रै माड़े टाइम नै किसे हालात खड़े कर दिए बाबा, के मेरे इतने करीब होके भी वा बैरण मेरे तै आज मिलणा नी चाहती। इब एक देश के ऊपर है। के हिंद सागर जिसके पायां नै धोवै, अर कश्मीर का ताज जिसकी शान सै, अन्नदाता रीढ़ की हड्डी जिसकी, अर रक्षक बॉर्डर के जवान सै। म्हारा शांत सुभा देख के हमनै कमजोर ना समझै दुश्मन, क्योंकि यो अंग्रेजां के टाइम का भारत नी, बल्कि 2022 का हिंदुस्तान सै। इब यारी दोस्ती के ऊपर। के जै चोट मेरै लगै तो दर्द उनकै हो सै, कुछ इस ढाळा मेरे पै कुर्बान मेरे यार सै। अर लोगां में रुतबा बेशक म्हारे नाम का हो, पर उस रुतबे की शान मेरे यार सै। अर औरां की जान बसती होगी बेबी सोना में मेरे भाई, मेरे जिस्म की तो जान मेरे यार सै। इबे थोड़ी कॉमेडी टाइप की है। के रै मेरे दिल के पिंजरे तै तू आजाद कर दी, इब जित मर्जी हम जावां, जित मर्जी तू जा। के रै मेरे दिल के पिंजरे तै तू आजाद कर दी, जित मर्जी हम जावें, जित मर्जी तू जा। अर हम तो आज पाछै तन्नै टोकां भी कोन्या मैडम, म्हारे लखै चाहे तू गू खा। क्या बात है भाई, बहुत बढ़िया। के मेरे नाम का जिक्र भी तेरै चुभण लाग ग्या, मैं आशिक हूँ, कोई छुरा तो कोन था। के मेरे नाम का जिक्र भी तेरै चुभण लाग ग्या, मैं आशिक हूँ, कोई छुरा तो कोन था। अर अपणी होकै भी आज तू आंख फेर गी, रे लाडू, यो फकीर इतना बुरा तो कोन था। इब एक छोटू राम जी के ऊपर है। के हीरे नै भी बार बार घिसणा पड़ै सै मेरे भाई, किसे चीज का न्यू ए दाम ना बणता। मेहनत की स्याही तै पन्ने रंगणे पड़ै सै, किसे माणस का इतिहास में न्यू ए नाम ना बणता। अर लोगां के दुख दूर करण खातर अपणा सुख चैन त्यागणा पड़ै सै मेरे भाई, कोई माणस न्यू ए दीन बंधु छोटू राम ना बणता। के राजे महाराजा की जिंदगी जिया करां, बेशक गवर्नमेंट की कोई जॉब कोन्या, अर पीस्यां का घमंड कितै और दिखाइए, म्हारे स्वैग तै ऊंचा तेरा रोब कोन्या। बोली, तन्नै तो मैं एक फोन पै मरवा दूंगी, मखा मैडम इसी तू तोब कोन्या। के रुवाया तो बहुत दुनिया नै, पर हंसाणिया कोई ना था। मेरा जख्म तो सब नै खुरच्या, पर उस जख्म नै मिटाणिया कोई ना था। रै फकीर नै तो ठोकर भी अपणे खातर खाई थी, रै फेर भी मन्नै हाथ पकड़ के ठाणिया कोई ना था। के आखिर किस गलती की सजा दी, एक बार उसनै कोई टोको तो सही। मन्नै तो प्यार की आग में जान भी झोंक दी, थोड़ी बहुत चाहत उसकी भी झोंको तो सही। अरे मन्नै दिन धोळी मार के किसे गैल आज वा जाण लाग री है। के रै मन्नै दिन धोळी मार के किसे गैल आज वा जाण लाग री है। मेरे यार, एक बार उसनै रोको तो सही।